वर्क वीज़ा जेका आम आहे उन में ऐं गोल्डन वीज़ा में कहिड़ो फ़र्क़ु आहे? जेका वर्क वीज़ा आहे उहा वधि में वधि 2 साल जे लाइ जारी कई वेंदी आहे। ही जेका गोल्डन वीज़ा आहे उहा तव्हांखे कहिड़े ख़िदमतुनि जे एवज़ मिली आहे? गोल्डन वीज़ा पंहिंजे शोबे में ख़ासि मञता माणियल किरदारनि खे ॾिनी वञे थी। तव्हांखे इन सां कहिड़ियूं कहिड़ियूं सहूलियतूं मिलंदियूं इन गोल्डन वीज़ा सां? 10 साल जे लाइ असां बिल्कुलु फ्री आहियूं त असां 10 साल इन मुल्क में रही सघूं था। सभिनी खे हू गोल्डन वीज़ा ई मिलंदी। स्पेशल कार्ड इशू थियल आहिनि गवर्नमेंट जे तरफ़ां, जेके कार्ड सिर्फ़ु इन वीज़ा होल्डर खे मिलनि था। कहिड़ियूं कहिड़ियूं रिक्वायरमेंट्स तव्हां पंहिंजा छा समूरा किताब उन्हनि खे ॾिना? ख़ासि तौर ते हुननि जो जेको हुयो त मुंहिंजी ऑनलाइन प्रेजेंस छा आहे ऐं उन सां गॾोगॾु विकीपीडिया जो इंग्लिश प्रोफाइल बि रिक्वायर्ड हुयो, उहो बि उन्हनि खे मोकिलियो। केतिरनि माण्हुनि खे इहा वीज़ा मिलियल आहे? उन करोड़ जी आबादी मां गोल्डन वीज़ा सिर्फ़ु 65,000 माण्हुनि खे मिलियल आहे। पर हीअ हिकु अहिड़ी ख़ासि वीज़ा आहे जंहिंमें उनखे केरु कैंसिल नथो करे सघे। उहा वीज़ा जेका आहे उहा उनजे पंहिंजे हथ में आहे। त जंहिं माण्हूअ खे हिकिड़ी गोल्डन वीज़ा मिलियल आहे त उहो वाक़ई कंहिं न कंहिं पंहिंजे फ़न में माहिर हूंदो। हक़ मौजूद दोस्तो, अॼु असां दुबई में मौजूदु आहियूं हिकु अहिड़ी शख़्सियत सां जेको कंहिं बि तारीफ़ जो मुहताज न आहे। असांजो प्यारो लेखक दोस्त बि आहे, प्यारो तमामु ऐं सुठो लेखक बि आहे, अब्बास कोरेजो। अब्बास कोरेजे सां हूअं त मुख़्तलिफ़ मामलनि ते ॻाल्हि ॿोल थींदी रहंदी आहे, पर हिन भेरे असां अब्बास जे ख़ुशियुनि में शामिल थी करे इहा शेयर करणु था चाहियूं तव्हां सां बि ख़ुशी त अब्बास कोरेजे खे UAE जी गोल्डन वीज़ा मिली आहे। गोल्डन वीज़ा अब्बास कोरेजो सिंध जो पहिरियों लेखक आहे जंहिंखे मिली आहे। सिंध मां कंहिं बि राइटर खे पहिरियों भेरो UAE गवर्नमेंट पारां गोल्डन वीज़ा ॾिनी वई आहे। गोल्डन वीज़ा छा थींदी आहे, कंहिंखे कंहिंखे मिलंदी आहे, इन से मौज़ूअ ते अॼु असां ॻाल्हि कंदासीं अब्बास कोरेजे सां। अब्बास इहो ॿुधायो त हीअ जेका गोल्डन वीज़ा आहे उहा तव्हांखे कहिड़े ख़िदमतुनि जे एवज़ मिली आहे? दरअसल गोल्डन वीज़ा मुतहदा अरब इमारात पारां उन्हनि पंहिंजे शोबे में ख़ासि मञता माणियल किरदारनि खे ॾिनी वञे थी, या कुझु बिज़नेसमैन उन जी कैटेगरीज़ आहिनि तव्हांखे मां ॿुधाईंदुसि त जेके बि पंहिंजे कंहिं बि प्रोफेशन में माहिर आहिनि, उहे डॉक्टर हुजनि, इंजीनियर हुजनि, वकील हुजनि या साइंटिस्ट हुजनि, PhD होल्डर्स हुजनि, उन्हनि खे मञता तौरु ॾिनी वञे थी। आम तौर ते मुख़्तलिफ़ मुल्कनि जा मुख़्तलिफ़ तरीक़ेकार आहिनि, पर हिते ख़ासि तौर ते UAE में जेका वर्क वीज़ा आहे उहा वधि में वधि 2 साल जे लाइ जारी कई वेंदी आहे। हर 2 सालनि खां पोइ उहा वर्क वीज़ा रिन्यू करणी पवंदी आहे। पर ताज़ो ई हितां जी हुकूमत इहो ऐलान कयो त हू 10 सालनि जे लाइ हिकु अहिड़ी वीज़ा जारी कंदा जेका पंहिंजे शोबे में ख़ासि मञता माणियल शख़्सियतुनि खे ॾिनी वेंदी ऐं उहा गोल्डन वीज़ा जे नाले सां सुञाती वञे थी। सो मूं बहैसियत हिकु राइटर जे हिननि जे इमिग्रेशन इदारे में अप्लाई कयो हुयो हिन वीज़ा जे लाइ, ऐं उन्हनि मूंखां कुझु डॉक्यूमेंट्स वग़ैरह वरिता ऐं किताबनि जे बारे में या जेका ऑनलाइन मौजूदगी आहे ऐं उन जे बारे में उन्हनि मूंखां लिंक्स घुरिया ऐं कुझु डॉक्यूमेंट्स तलब कया। उन खां पोइ उन्हनि मुंहिंजी गोल्डन वीज़ा जी अप्रूवल ॾिनी ऐं रिसेंटली मां उन्हनि जा जेके बि प्रोसेस हुई पूरी करे ऐं मुकमल कई आहे। ऐं हिन वक़्तु मां UAE में एज़ अ ऑथर हिकु लेखक जी हैसियत में 10 साल गोल्डन वीज़ा ते रही रहियो आहियां। अब्बास, जीअं तव्हां ॿुधायो त उन्हनि जूं रिक्वायरमेंट्स पूरियूं कयूं, त कहिड़ियूं कहिड़ियूं रिक्वायरमेंट्स तव्हां पंहिंजा छा समूरा किताब उन्हनि खे ॾिना, पंहिंजी जेको लिटरेरी बैकग्राउंड आहे या हितां जी लिटरेरी सरगर्मियूं आहिनि उहे सभु शयूं उन्हनि खे ॾिनियूं? बेसिकली जीअं त मुंहिंजा 6 किताब आहिनि टोटल, सो मूं उन्हनि खे पंहिंजे किताबनि जा जेके बि PDF वर्शन्स आहिनि उहे मोकिलिया। किताब नाविल सफलता पब्लिकेशन तरफां शाया थियल मोहतरम अब्बास कोरेजे जो इन नाविल पढ़ण जो महूरत तव्हांजे ज़ोरदार तारीफ़ में ऐं उन सां गॾोगॾु उन्हनि मूंखां पुछियो त तव्हांजे किताबनि जी जेकॾहिं किथे बुक लॉन्चिंग थी आहे ऐं कंहिं अख़बार वग़ैरह में आयल आहे त उहे बि तव्हां मोकिलियो। उहे बि लिंक्स मां उन्हनि सां शेयर कयूं ऐं उन सां गॾोगॾु विकीपीडिया जो इंग्लिश प्रोफाइल बि रिक्वायर्ड हुयो, उहो बि मूं उन्हनि खे मोकिलियो। ऐं डॉक्यूमेंट्स में इहो बि घुरिबल हुयो त मां कंहिं अदबी तंज़ीम जो मेंबर हुजां ऐं उहो बि मां उन्हनि खे डॉक्यूमेंट्स प्रोवाइड कयां त मूं सिंधी अदबी संगत जो उन्हनि खे लेटर ॾिनो। ऐं हिन सां गॾोगॾु
ख़ासि तौर ते उन्हनि जो जेको हुयो त मुंहिंजी ऑनलाइन प्रेजेंस छा आहे ऐं इंटरनेट ते मुख़्तलिफ़ अख़बारुनि में ऐं मुख़्तलिफ़ जेके सोशल मीडिया पेजिस आहिनि उते मुंहिंजी मौजूदगी कीअं आहे ऐं कहिड़े अंदाज़ में आहे। सो उहे सभई लिंक्स मूं शेयर कयूं छो जो मुंहिंजे ॿिनि किताबनि जी जेका मुहूर्ती तक़रीब हिते दुबई में थी चुकी हुई ऐं ऑलरेडी हितां जी मीडिया में ऐं हितां जी अख़बारुनि में बि उहा रिपोर्ट थियल हुई। उहे सभु मूं शेयर कयूं हुननि सां ऐं जेके ज़ाती पर्सनल डॉक्यूमेंट्स आहे उहे बि शेयर करण खां बाद में इहा वीज़ा इशू कई वई। ॾाढो सुठो ऐं ख़ुशी जी ख़बर तव्हांखे गोल्डन वीज़ा जी मुबारक हुजे। पर असांजे माण्हुनि लाइ इहो सम्झायो, असां जहिड़नि लाइ जेके असां विज़िट वीज़ा ते था अचूं, आम विज़िट वीज़ा जेका आम आहे या वर्क वीज़ा जेका आम आहे उन में ऐं गोल्डन वीज़ा में कहिड़ो फ़र्क़ु आहे? तव्हांखे इन सां कहिड़ियूं कहिड़ियूं रियायतूं या कहिड़ियूं कहिड़ियूं जेको सो हिते सहूलियतूं मिलंदियूं इन गोल्डन वीज़ा सां? विज़िट वीज़ा वारो हिते छो जो वधि में वधि 60 ॾींहंनि जी विज़िट वीज़ा निकिरे थी हिन मुल्क जे लाइ ऐं जेकॾहिं केर बि विज़िट मतिलबु घुमणु अचे थो त उहो 60 ॾींहंनि ताईं हिन मुल्क में रही सघे थो ऐं सिर्फ़ु घुमी सघे थो, हिते कमु नथो करे सघे। ऐं इन सां गॾु जेकॾहिं कंहिंखे अञा वधीक टाइम हिते रहणो हूंदो त हू 30 ॾींहंनि जे लाइ पंहिंजी विज़िट वीज़ा खे वधाए बि सघे थो। पर वर्क परमिट जेका हिते हूंदी आहे उहा 2 सालनि जे लाइ हूंदी आहे ऐं 2 साल जो जेको वर्क परमिट वीज़ा लॻंदो आहे उन में 2 साल जे लाइ का बि जॉब करे सघिजे थी, को बि कमुकारु करे सघिजे थो। उहो सिर्फ़ु 2 साल जे लाइ हूंदी आहे वीज़ा, हर 2 सालनि खां पोइ रिन्यू थींदी आहे ऐं उनजो जेकॾहिं असां पाकिस्तानी करंसी जो हिसाबु लॻायूं तॾहिं बि 7-8 लख रुपया ख़र्चु आहे हर 2 साल उन वीज़ा रिन्यू करण जो। जॾहिं त ही जेका गोल्डन वीज़ा आहे ऐं उहा 10 साल जे लाइ लॻे थी ऐं उनजो ख़र्चु बि उन जेका वर्क परमिट वीज़ा जे अधु जेतिरो आहे। ऐं मज़े जी ॻाल्हि इहा आहे त जेका 2 साल जी वीज़ा आहे त उन में तव्हांजी स्पॉन्सर का कंपनी हूंदी आहे ऐं कंपनी चाहे त तव्हांखे कैंसिल करे सघे थी ऐं तव्हांखे 2 साल खां पहिरियां बि कैंसिल करे तव्हांजी वीज़ा ख़तमु करे तव्हांखे ॻोठु मोकिले सघे थी। पर हीअ हिकु अहिड़ी ख़ासि वीज़ा आहे जंहिंमें जेको वीज़ा जो आहे बंदो उहो पाण स्पॉन्सर आहे, पंहिंजो पाण स्पॉन्सर आहे, उनखे केरु कैंसिल नथो करे सघे। उहा वीज़ा जेका आहे उहा उनजे पंहिंजे हथ में आहे। इन जा जेके बेशुमार फ़ाइदा आहिनि जेके मां तव्हांखे मख़सूस जेके नुमाया आहिनि उहे ॿुधायां थो। मुंहिंजी पहिरियों जेको हिकिड़ो आहे त 10 साल जे लाइ असां बिल्कुलु फ्री आहियूं त असां 10 साल इन मुल्क में रही सघूं था। उन सां गॾोगॾु जेकॾहिं मां पंहिंजी फैमिलीअ खे स्पॉन्सर करणु चाहियां त उन्हनि सभिनी मुंहिंजे फैमिली मेम्बर्स खे, स्पाउस खे, चिल्ड्रन्स खे, पेरेंट्स खे, सभिनी खे हू गोल्डन वीज़ा ई मिलंदी छो उहे बि 10 साल जे लाइ उन्हनि जी वीज़ा वैलिड रहंदी। इन सां गॾोगॾु हिन वीज़ा होल्डर जे लाइ इहो आहे त पहिरियां जेकॾहिं कोई 2 साल वारी वर्क परमिट वीज़ा ते आहे, जेकॾहिं हू हिन मुल्क खां 6 महीना ॿाहिरि रहे थो त हुनजी वीज़ा ऑटोमेटिक कैंसिल थी वेंदी, जॾहिं त हिन गोल्डन वीज़ा जे लाइ इहो असूल लागू कोन्हे को। जेकॾहिं कोई 5 साल बि ॿाहिरि रहे थो तॾहिं बि हिन वीज़ा ते वापसि अची सघे थो, भले 6 साल अचे हिते पंहिंजो कमु करे या हिते रहे। इन सां गॾोगॾु इन साॻी वीज़ा जे लाइ मुख़्तलिफ़ हिकिड़ा स्पेशल कार्ड इशू थियल आहिनि गवर्नमेंट जे तरफ़ां, जेके कार्ड सिर्फ़ु इन वीज़ा होल्डर खे मिलनि था ऐं मार्केट में स्कूलनि में काफ़ी जॻहियुनि ते उन ते 5 खां 60% डिस्काउंट बि आहे उन्हनि कार्ड्स जे लाइ। ऐं हिन वीज़ा वारनि जे लाइ ख़ासि तौर ते गवर्नमेंट में बि वधीक रिआयतूं आहिनि। इन सां गॾोगॾु तव्हांजी सोसाइटी में कंहिंखे बि गोल्डन वीज़ा आहे त उनखे हिकिड़ो रेस्पेक्ट मिले थी अलॻि सां, त जंहिं माण्हूअ खे हिकिड़ी गोल्डन वीज़ा मिलियल आहे त उहो वाक़ई कंहिं न कंहिं पंहिंजे फ़न में माहिर हूंदो, पंहिंजे प्रोफेशन जो एक्सपर्ट हूंदो या त हू वॾो बिज़नेसमैन हूंदो। सो इहो तरीक़ेकार आहिनि ऐं इहे कुझु बुनियादी वीज़ा जूं सहूलियतूं हुयूं। तमामु सुठो अब्बास से तव्हां ॻाल्हि ॿुधाई। पर इहो ॿुधायो त हीअ जेका पॉपुलेशन आहे दुबई जी या UAE जी जंहिंजी वीज़ा तव्हांखे मिली आहे, UAE जी ज़ाहिर मिली आहे, त टोटल पॉपुलेशन केतिरी आहे ॿाहिरियां न हितां जे माण्हुनि जी? उन में केतिरनि माण्हुनि खे इहा वीज़ा मिलियल आहे? UAE जी जेका हिन वक़्तु टोटल आबादी आहे उहा 1 करोड़ खां थोरो घटि आहे। रिसेंट अंग खरा आहिनि ऐं हितां जी जेका टोटल आबादी जी लोकल पॉपुलेशन आहे उहा 16% आहे। 16% लोकल आहिनि ऐं 84% हिन में ॿाहिरनि मुल्कनि जा माण्हू रहनि था। ऐं उन करोड़ जी आबादी मां गोल्डन वीज़ा सिर्फ़ु 65,000 माण्हुनि खे मिलियल आहे अॼु वक़्त ताईं। सो उन में तमामु वॾा बिज़नेसमैन शामिल आहिनि, आर्टिस्ट शामिल आहिनि, स्पोर्ट्समैन शामिल आहिनि, अदाकार शामिल आहिनि ऐं लेखक बि ज़रूरु हूंदा। पर मुंहिंजी इहा ख़ुशनसीबी आहे त सिंध मां या शायदि पाकिस्तान मां पहिरियों माण्हू हूंदुसि जंहिंखे एज़ अ आथर ई गोल्डन वीज़ा ऑफर थी आहे।
जी दोस्तों, तव्हां ॿुधो ताबास कुरेजे जी जेका असां गोल्डन वीज़ा कहिड़नि मरहलनि मां थी करे हुनखे मिली आहे ऐं एज़ अ ऑथर लेखक तौरु हुनखे UAE जी हुकूमत तस्लीम कयो आहे, जेका हिकिड़ी ख़ुशी जी ॻाल्हि आहे। असां वटि त ख़ुदि राइटर खे तस्लीम तेसि ताईं नथो कयो वञे, जेको अफ़सोस जो मक़ाम हूंदो आहे जेसि ताईं उहो वीचारो या त बीमार थिए या कंहिं अहिड़ी आफ़त उन मथां अची वञे जो माण्हू उन लाइ चवनि त बाबा हिन जी सहायता कयो। पर हीअ गोल्डन वीज़ा ख़ुदि हिकिड़ी जेका असां इन क़िस्म जी मञता आहे, उन सां जेकी सहूलियतूं जुड़ियल आहिनि उहे त ॿुधायूं आबाज़, पर ख़ुदि हिकिड़ी मञता आहे त असां ख़ुशि इन में आहियूं त असांजे सिंध जे हिकिड़े लेखक खे इहा मञता UAE गवर्नमेंट पारां मिली आहे, जेका तव्हां सभिनी जे साम्हूं हुन ॿुधायो त उन जा कहिड़ा फ़ाइदा आहिनि, कहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि ऐं UAE में हू केतिरनि सालनि ताईं अची वञी सघे थो ऐं कमकार करे सघे थो, पंहिंजी फैमिली खे घुराए सघे थो ऐं मुख़्तलिफ़ जेके हितां जा इदारा आहिनि, एयरपोर्ट्स आहिनि, उन्हनि में बि हुननि खे सहूलियतूं मिली सघनि थियूं। यकीनन इहा असांजे लाइ इंफॉर्मेटिव क़िस्म जी जेका वीडियो आहे, उन सां गॾोगॾु इंफॉर्मेशन सां गॾोगॾु ख़ुशी जी ॻाल्हि आहे त असांजे सिंध जे हिकिड़े नौजवान लेखक खे गोल्डन वीज़ा मिली आहे। थैंक यू।